सुणा रे गंडासे, तेरा के ढंग सै, के ढंग सै रे तेरा के ढंग सै। राम राम भाभी मखा। के बात है, क्यों बदतमीजी करण लाग रहे हो? क्योंकि भाभी तू मन्ने पसंद आ रही है, मेरी आंख्यां में बस गई। अबे प्यार तै बोल, I love you. Sanjay, तू किसी बात करण लाग रहा है? नाते में तू मेरा देवर लागे है और मैं तेरी भाभी लागू हूँ, और भाभी तो माँ समान होया करे, और तू इसी इसी बात करण लाग रहा है, शर्म ना आती? आवै शर्म, जब तक तेरा हाथ ना पकड़या, तन्ने बेशर्म होकर दिखाऊं के? देख मेरी बात सुन, सुन तो, मैं तन्ने खांदा कोनी। देख, चोट भी लाग, सुन तो ले, किसे ने कोनी बेरा पाटै। हर एक चीज की मौज रखूंगा तेरे खातर। मेरी बात मान ले, फायदा रहेगा तन्ने भी और मन्ने भी। अपनी हद में रह, सरपंच का बेटा है तो ये हरकत करेगा? इतनी आजादी कोन तमने, आगी समझ? मानती क्यों कोनी मेरी बात? मैं प्यार तै तन्ने मनाने की कोशिश कर रहा हूँ, हैं? देख मेरी बात सुन, सुन तो। मेरा हाथ छोड़ दे, मैं लास्ट बार कहूँ तने। तो मैं भी तन्ने लास्ट बार कहूँ, तन्ने इतनी मेरा प्यार और शराफत देखी है? भाज के कित जागी? भाज के कित जागी? हैं? जब मैंने तेरे तै न्यू कह दी। ये जोड़ भी है ना, पक्का करवाणा पड़ेगा। तड़के है ना, लिख के दूँ सूं, और ईंट मंगा के ना इसने पक्का करवा देंगे, फिर सही हो जाएगा। तो जिद्दे पाणी खत्म हो जाए इसका। भाज के कित जागी? नहीं छोड़ूं, छोड़ूं कोनी। हैं? देख मेरी बात सुन। अंकल। हाँ संजय। छेड़खानी कर रहे हो। झूठ बोला है, झूठ बोला है कती सरासर। 10,000 रुपये मांगे थी, मैं नाट गया इस मारे। झूठा ढोंग कर रही है। अंकल, ये झूठ बोलण लाग रहा है। मैं म्हारे खेत में तै आऊं थी और इसने पीछे तै आके मेरा हाथ पकड़ लिया, जबरदस्ती करने की कोशिश करी इसने मेरे गेल। अरे बता, सच्ची बोल रहा है क्या? सरासर झूठ बोलण लाग रहे हैं बाबू। खाण नै इनके दाणे कोनी, न्यू सोचे है अक इस पे इल्जाम लगा दूं कि मैं पीसे मिल जाएंगे। अरे पीसे तो मुंह दे देंगे, इल्जाम लाने की भी क्या जरूरत है? बता, मन्ने के तेरे देखे में कही है? मन्ने तो न्यू हाथ भी कोन लाया तेरे। इज्जत तै बड़ा कुछ ना होया करे, रुपये थोड़ी बड़े हुए हैं। और इसी कौन लुगाई है जो अपनी इज्जत खुद ही खराब करेगी? अर हमने बेरा सै, जो ये गरीब हो सैं ना, और रुपये आले दिख जाए ना, ये बेरा कोनी के के चरित्र करण लाग जाए हैं। और त्रिया चरित्र तो न्यारे हो सैं। यो छोरा बांह भरवा छेड़ी थी रे। नहीं। अंकल, बेशक गरीब हम, लेकिन इज्जत तो म्हारे भी है, दिल तो म्हारे भी है। तो तू न्यू भूल गई के हम गांव के प्रधान हैं? अरे तमने बेरा कोन के? इसे बात का फायदा ठाण लाग रहे हो, इसे बात का। अरे उरे ने सुणे, के इल्जाम लगाण लाग रही सै? कदे आंख ठा के भी कोन देख्या किसे कानी, अर ब्याह राख्या सै यो। तने क्यां खातर छेड़ा था, अर तू हमने बदनाम करणा चाह सै के? हैं? के सोचे सै? अक बदनाम करके, ब्लैकमेल करके रुपये ले लेगी? अरे बेरा सै तेरी जात का, जिसे सो तमी सारा गाम ने। मेरे छोरा बरगा शरीफ छोरा गाम में कोनी। यो किसे ने किमे कहे कोनी, मदद भलाई कर दो। ओहो। देख की ढाल त्रिया चरित्र करे सै। आ जा ना बाबू, चल। अरे ढाल क्या, के मुंह लाग गया करे तू? वहीं परे के लिकड़िया करे। अगली इसमें कुंडी में ना, वहीं ईंट पड़न लाग रही है, एक बार उनका जायजा लेकर। हाँ, वह भी देखण जा था मैं। हाँ। और यो जोड़ सै ना, यो पक्का करवाणा सै। इस बात का बदला तो मैं लेऊंगी, चाहे किस तरह लेना पड़े मन्ने। माँ, मेरी +2 कंप्लीट होगी, मेरा कॉलेज में एडमिशन करवा दो, मन्ने आगे भी पढ़ाई करनी है। बेटा, सोचूं तो थी अक हाँ, इब आगे पढ़ण की कहवेगी, अर तेरे ऊँ भी नंबर सही आ रहे हैं, अर आगे पढ़ाई जरूरी है। ये फसल ही हो जाएगी, किमे रुपये हाथ में आ जाएंगे, फिर तेरा देखूंगी, एडमिशन करवा दूंगी। हाँ, ये 12वीं ती तेरी फीस लागी कोना, आगे तो भरने ही पड़ेंगे। माँ, पढ़ाई तो बहुत जरूरी है, आगे मन्ने नौकरी भी लागणी है। बेटा, थारे सिवा मेरे धोरै सै के? ये पढ़ाई में तू बढ़िया चल रही है, तो नौकरी भी लग जाएगी। मेहनत करना तेरे हाथ बात सै, अर रुपये देने मेरे हाथ। ठीक सै, ला किसे तै मांगू भी हाथ उधारे, और तेरा एडमिशन जरूर करवाऊंगी। प्रीति, प्रीति, के हो गया? नू क्यां ती रोण लाग रही तू? रो क्यां ती, बात बता ने। हैं? मेरा दिल बैठा जा, तू बता, बाहर गई थी तू और रोण लाग रही है। किसी ने कुछ कही है क्या तेरे ती? माँ, वो सरपंच का छोरा, उसने मेरे गेल छेड़खानी करी है, हाथ पकड़ा उसने मेरे गेल, बहुत घणी बदतमीजी करी है। सरपंच के छोरे ने? चंद्रपाल आले छोरे की बात करी है के तू? अरे वो तो धाप के गंदा है। कड़े कड़े ती थमने बचाऊंगी मैं, मेरे तो नुआ समझ में ना आ रही। पर कोई बात कोनी है, तू चुप रहिए, तू किसे ते या बात ना कहिए। माँ, तू किसी बात करण लाग रही है? वे सरपंच है तो नू करेंगे, किसे की इज्जत गेल खेलेंगे। काल की बड़ी बात हो जाएगी तो कित मुंह दिखावांगे? तने नू बेरा है ना, हम गरीब से आदमी हाँ, म्हारी कौन सुनाई करेगा? हम किसे ते कहांगे, नू के सोचेंगे, अक आपां ये ऐसा काम कर रहे हैं। और माँ, बेरा है के होया? उसका पापा भी उड़े था, मन्ने उससे कही और उसने उल्टा मेरे पे ब्लेम लगा दिया अक तू रुपया खातर हांडे है, मेरे छोरे पे गलत इल्जाम लगावे। बता माँ, इसी कौन लुगाई है जो नू इल्जाम लगावेगी? तू एक बात बता, तू और तो किसे ने ना देखी ना, किसे ने ना देखी ना तू? माँ, तू शुक्र मान, मैं बच गई, नहीं तो आज मेरे गेल बेरा ना वो के करता। वो तो बस दिन 16 था जो मैं बच गई, लेकिन माँ, मैं उसका बदला लेऊंगी, चाहे मैं क्यूकर ए लेऊं। तू पागल है के? जो मुंह में आवे बकण लाग रही है, क्या नाम का? अरे तू लुगाई है, मैं भी लुगाई हूँ। तो बदले क्या है जिस तो मैं समझाण लाग रही हूँ माँ। अब तू लुगाई है, मैं लुगाई। आज तूने मेरे गेल करा है, कल मुस्कान गेल कर देंगे तो? पागल है के तू? जो मुंह में बकण लाग रही है, मुस्कान गेला कर देंगे, मेरे गेला कर देंगे। कुछ ना करे, अगर इसी नौबत आओगी ना तो हम यो गाम छोड़ के चले जावांगे, हमारा रवा है कोन्या। पर तू ये बात किसे ते नहीं कहूगी। मैं तो बताऊंगी माँ, और सारी बात बताऊंगी, जो जो मेरे गेल होया है। इनने भी तो बेरा पाटे अक के होण लाग रहा है, इनने भी तो बेरा पाटे अक सरपंच का छोरा के के हरकत करण लाग रहा है। तने क्यूकर समझाऊं मैं? अर अपने हालात देख, अर उनने देख तू, इतने नोट है उनके घरां। तो जब नोट न पुलिस के हाथ बात पहुंचा दी ना, जब भी बेरा नहीं, म्हारी कोई सुनाई नहीं करेगा। तू चुप रह, मैं चुप ना रहूं। या स्कूल में जावे है, इसका स्कूल कंप्लीट हो गया, कॉलेज में जाओगी, बाहर आओगी जाओगी, काल ने इस गेल कोई किमे कर देगा तो के करेगी माँ? बताइए एक बार। क्यूकर समझाऊं तने, क्यूकर समझाऊं? अरे अपना ब्योंत ना है, ठाडे माणसां गेला पंगा ले ला, उनके गेला लड़ाई झगड़े करा। अर बस चुप्पी साध ले, अर जे नहीं चुप रहोगी, नुआ कहेगी, तो डटी रह तू, मनदीप ना आ जाण दे। इस तै पहला कोई भी कदम मना ठाइए, मनदीप तै बात कर लूं, जब देखांगे के करना है, के नहीं करना है। भाभी, तू रोवा मत ना, टेंशन ना ले, भाई आ जाएगा, भाई तै बात कर लेवांगे। ओ। आ गए? कित जा रहे थे? काम जा रहा था। एक काम कर, सीधा रहेगा, मैं काला नमक गेर के और थोड़ा ऊपर नींबू निचोड़ ले, सिर में दर्द हो रहा घणा करड़ा। चाय बना दूं? जितना कही है ना, उतना कर। एडवांस ना चले। सिर की नस पाटन हो रही है। काला नमक गेर के लस्सी तरह डाला। चाय की जरूरत कोनी मने। ठीक सै, तो एक 10 एक मिनट रुक जाओ, एक बार कमरे का काम निपटा आऊँ, फिर लासी बनी भी ना हो, भी रई लगा रखी है उसमें, 10 मिनट में हो जाए, फिर ल्या दूंगी। इस घर में मेरे और मेरे बाप की चाले है, लुगाई तो पां की जूती हो है। देख, अरे इनकी औकात पे रह के हो है, पाए में रहने की। तो तू मेरे गेल सवाल जवाब ना करेगी ना, माँ की सु तेरे खातर घणा फायदा रहेगा। ना तो टाइट में इतनी जूती मार दूंगा, बात समझ में नहीं आओगी। मारोगे, मारण ते अलावा आपने आवे भी के है? अर वो भी या आपकी गलतफहमी है अक लुगाई पां की जुत्ती होवे है, लुगाई सर का ताज भी होवे है, जा कोई बना के राखे तो। फालतू बोले। जबान लड़ाओ मेरे आगे, हैं? शर्म कर लो थोड़ी बहुत। भगवान ने भाण ना दी ना, इसका मतलब यो कोनी कि आप किसी की भी कदर ना करो। जी ना काट दूंगा तेरे ना, अपनी लिमिट में रहा कर, ठीक सै? म्हारा ज्यूकर जी करेगा ना, हम न्यू रहेंगे। तो मेरा है, इस पूरे गांव के प्रधान हैं हम, किसी की औकात कोनी, कुत्ते बिल्ले की, हमारी आंख्यां में आंख मिला के बात कर दे। और तू म्हारे घर में रह के म्हारे टुकड़े खावे, म्हारे तै उल्टी बोले है, कुकणी हमने इसी लुगाई, हैं? तो छोड़ दो मेरे, अर वो भी तंग आ रही हूँ मैं आप पे। तंग आ रही है? तो मर जा मेरी सासू की। फिर कोई इसी ल्याऊंगा जिसकी घिट्टी में पाणी चमके। ए, तेरे गट्टे भी काले, हाड भी काला, तेरा दिल भी काला, काले मुंह की। ये हालात रहे ना, तेरे कोई भी ना टिक्के, ना तो मैं टिक्कूं अर ना कोई और आवेगी वा टिक्के। आउट! जितना का उतना कर, ना तो ना बांध दे तेरे पां, जे ओड़ा पंखे लटका दूंगा, लटकी रहेगी सात दिन। ज्यूकर नया मकान बनाए पाछे जूती नहीं लटकाया करते, उस पर लिख्या कर बुरी नजर वाले, तेरा मुंह काला, टोक भी नहीं लागे, वो हाल कर दूंगा, ध्यान रखिए। म्हारी। जिसके पल्ले आप जिसा आदमी पड़ जा ना, उसका हाल इसते भी बुरा होया करे, ज्यूकर मेरा हो रहा। ये होठां दब दब के मन्ने बात करे मेरी ते। हाथ मत लगाया करो मेरे, दूर रहा करो मेरे ते। चले। ऐश कर री। बाबूजी का तो सोणा का टाइम हो रहा है। ला एसी ला जल्दी, फिर सोवांगे। एसी चला। मेरे खातर एसी चला दे तीन बार। घर आळां नै रुपये देख के ब्याह दी। के करेंगे इसी झूठी शान का? उनके लिखे तो उनकी बेटी सुख में है, राज कर रही है। के करे आदमी, खा ले, पुड़के भर ले इन कोठियां के, इन बंगल्यां के, जित आदमी की कदर ए कोन्या। इस आदमी नै मेरी जमा कदर कोन्या। इसी जिंदगी जीण तै तो अच्छा भगवान तू मन्नै ठा ले, वो बढ़िया है मेरे खातर। घुट घुट के जीण तै तो अच्छा मैं मर जाऊं। निरा घास हो रहा है, सारा साफ करना पड़ेगा आज की आज। मनदीप। हाँ माँ। के करण लाग रहा है बेटा? कुछ ना माँ, यो घास कितना जाम गया, पाड़ू हूँ, कीड़ा कंडा लिकड़ा होगा किमे। कीड़ा कांटा तो लिकड़ा, वो अभी घास पाड़न की भी देख लें, सारे काम हो जाएंगे। पर तन्ने बेरा है के एक बात, अपना प्रीति आवै थी अर सरपंच के छोरे नै छेड़ छेड़ दी, बतावै, हरकत करी है इसकी गैला। सरपंच का छोरा वो संजय, उसने छेड़ी है? हाँ बेटा, तन्ने बेरा है, वो कितना कुबद्दी है, दो नंबर के सारे काम करे है वो। अर के करूं? उसने कड़े मिलगी माया, इसतै 100 बार समझा राखी, घर तै बाहर ना जाया करे। भाई, घर में कत्ती बैठे रहोगे, काम तो सारे करने पड़ेंगे, ठीक? इब काम करण जा रही थी के मैं, हैं? घरां रहे तो क्यूकर पार पड़ जाएगी? खेत क्यार का तो काम करना ही पड़ेगा। न्यार लेण जा रही थी, इब रास्ते में हरकत हुई है उसके गैला। माँ, इन तै 100 बार समझा राखी है, घास घूस मैं ले आऊंगा, खेत में ना जाया करो। भाई, तू कितना काम करेगा एकला, हैं? सारे तू करे जागा के? म्हारी लुगाई का, इनका के बनेगा भाई? अचार घालेंगे देही का। माँ, गाम में इस तरह हो जाने तो सारे काम मन्ने करने पड़ेंगे, बच के रहना पड़े इन तै। ये रास्ता में आई गई छोरियां ने सब ने छेड़े हैं। भाई, जो हो गया सो हो गया। मैं सोचूं इस पर माटी गेरां, पर के करूं? इब के कहवा? कहवा के है? उसको तो आग लाग रही है भीतर में, अक इब मार दूं और के मर जाऊं। ना माँ, इसा कुछ ना करना। मैं ना चाहता अपना परिवार पर कुछ दिक्कत आवे। गुंडे हैं वे। हाँ, हमने नहीं, सारे गाम ने बेरा है, हाँ, कि वे कितने बड्डे गुंडे हैं, अर के के काले कारनामे करे हैं। मैं भी सोचूं चुप्पी साध ल्यां तो ठीक रहे। हाँ माँ, इसमें ठीक रहेगा, लेकिन वा प्रीति मानना तो कोनी। भाई, मानन ने तू समझा उसने, हो सके तेरी मान जा, मेरी तो मानी कोन्या। मेरे तो नुआ सीधी सीधी कहे है कि तो पुलिस में रिपोर्ट दूंगी ना, हमेशा भी बात करूंगी। माँ, मैं रिपोर्ट ना देनी, रिपोर्ट तो अच्छा है ने। तू एक काम कर, जाके वो चंद्रपाल ताऊ है ने, सरपंच है जो, उसते समझाया कि आगे ते इसी हरकत नहीं होनी चाहिए। भाई, तू कहवै तो है, मैंने सोचू क्यां ती उनके मुंह लागना है, क्यां ती। अरे हाँ भाई, यो गाम छोड़ के चले जाएं कि मैं बात को ना, ना माँ, नू गाम ना छोड़ा जा, अड़े रवांगे। यो मेहनत कमाई तो बनाया है, कुछ बनाया है जो, नू नहीं छोड़ सकते गाम। ठीक से, तू चाहो ना मैं बात कर आऊँ? हाँ। तो कर आऊंगी। हाँ ठीक है माँ, कर आ माँ बात। ठीक से, तू कर ले, मैं जाऊँ। ध्यान ते माँ। ठीक से बेटा। हे भगवान, के नजर लागी म्हारा घर के। प्रीति ते बात करूं जाके। अरे क्यां का है यो? तो एक डोमिसाइल का है यो। अरे डोमिसाइल तो सै, इसमें सुथरी ढाल भर तो कोन राख्या। गाम का नाम लिख्या न, तारीख लिखी न, तेरे बाबू का नाम लिख्या न, एक तेरा नाम लिख्या, नु के डोमिसाइल बना है? सही है यो। हाँ? सीएससी वाले का इतना सही है यो। इसा है वो सीएससी आला सै, वो धोळिया होगा। हाँ। आधे काम करे सै, आड़े भेज दे सै, मन्ने टेम कोनी, इसने पूरा भरवा जाइए। एक साइन करना है। तो साइन करे, पूरा भरे बिना किस तरह साइन कर दूंगा? उबली बूझ जा, पूरा भरवा के ल्या फेर आइए। मैं आ जाए, बालकां ने भी कोनी बेरा, नन्नू कोनी बेरा। आड़े टेम खोटी करे हैं, आड़े टेम कोनी। सरपंच साहब, राम राम। हाँ, राम राम जी। एक बात करनी थी आप तै, बहुत जरूरी है। सबेर का मैं तो बातें करण लाग रहा सूं और बात कर करके माथा खराब हो रहा सै। इब तू और बता, के बताओगी? सरपंच साहब, बात इसी है कि आप धोरै आणा पड़ा। आप अपने छोरे ने समझा लो। म्हारी बहू गेला उन्ने गलत हरकत करी है, आच्छी बात कोनी है। भाण बेटी तो आपके घरां भी होंगी, तू बाहर ने क्यों ताके है कि संजय का ब्याह ना हो रहा? ब्याह भी तो हो रहा उसका, तो फिर दूसरी लुगाई के ना ताक झांक क्यों कर रहा है वो? उसने शर्म ना आती के? के बोली? शर्म कोनी आई? मेरे घर ना आके मेरे छोरे पे इल्जाम लगाओ सै। बस यो ही काम रह गया के? सरपंच साहब, भाण बेटी सब की होया करे, इज्जत सब की होया करे। अर मैं पागल थोड़ा ना हूँ जो अपनी बहू के उड़ाती हांडूंगी। एक्शन। आपके छोरे ने हरकत करी है, जब मैं आप धोरै आई हूँ। मेरे छोरे ने? मेरे छोरे ने कोई हरकत कोनी करी। सारी गलती तेरी बहू की सै। तेरी बहू ने क्यों डांटे ने, उरै भाज के आई। थारा तो यो एक काम रह गया, किमी न किमी करके ने इन पर रुपये ठूस ल्यो। अरे नू रुपये चाहिए थे तो ऊं मांग ल्यो, उधारे दे दूंगा। सरपंच साहब, गरीब जरूर हाँ, पर नू कोना अक इज्जत बेच कर न रुपये कमावांगे। हाथ जोड़ू हूँ, आगे तै अपने छोरे ने समझा लियो, म्हारे बहू के आगे नहीं आओगा बस। मेरे छोरे ने समझाण की कोई जरूरत कोनी, समझा तू तेरी बहू ने। और तमने गाम में रहना सै कोनी, गाम में तो कढ़वा दूंगा, थारा बेरा भी कोनी चालैगा अक कड़े गए। ना ना सरपंच साहब, हम कित जावांगे? आप तो बड्डे लोग हो, हमने तो रहना है। तन्ने बोलण की तमीज सै के? किस तै बात करण लाग रही सै? अरे एक बात और सुण ले कान खोल के, तेरे एक का तो छोरा सै अर एक सुवासण छोरी भी सै, समझ गई होगी? ना ना सरपंच साहब, जो आप कहना चाहो, मैं सारी बात समझ गई आपकी। बस या जबान कित तक कोना खुले। और दूं पुलिस में रिपोर्ट, फिर देख तन्ने पकड़ के ले जा के मन्ने। अर मेरा छोरा तो नुए खुला हांडेगा, उसका नी देख भी ना लिए, बहुत खतरनाक सै, मारदा बार नी लाओ है। ठीक सै। हाँ, और थारा सारा बेरा सै मन्ने, तेरा भी, तेरी बहू का भी, तेरे बालकां का भी। जब चिट्ठे खोल दिए ना पंचायत में, तो मुंह दिखाण जोगी कोनी रहेगी। किसी बात करो सरपंच साहब, हमने तो ऐसा कुछ करया भी कोना, जितने बड़े बड़े आप इल्जाम लगाण लाग रहे हो। अरे तन्ने 5-10 हजार चाहिए थे तो ऊं मांग लिया रे, ये इल्जाम लगा के रुपये लेगी, ब्लैकमेल करेगी। ना ना सरपंच साहब, अपनी मेहनत की कमाई तै गुजारा कर लेंगे। रुपये मांगने हो तो हम यो ही थोड़ा ना धंधा अपनावे। ठीक सै। रे बेरा सै मन्ने, चली जा। अरे अपने बालकां ने समझा लिए, कदे मेरे आगे अर मेरे छोरे आगे आ गए ना, तो बस समझ जाइए, थोड़ा तो घणी हो जाएगी। आ जा सै उरे मुंह ठा ठा के ने, एक सरपंच का घर दिखे सै, उसके चालो, उसके लाग रहा सै रुपया का पेड़, जान दिए तोड़ के दे देगा। सुणे सै के? वो इब भी नाराज है के? नाराज वाली तो बातें हैं, छोटी बात थोड़ी है। मानू मैं छोटी बात कोनी, लेकिन कर भी के सकां हाँ पे। अगर तुम करण पाओ ना, तो कुछ भी कर सको हो, लेकिन नहीं, तुम तो उनतै दबो हो ना। दबना पड़े है, चाह के भी आपां कुछ ना कर सकते उनका। वो तन्ने देख्या कोनी, कितना लफंगा लुच्चा है वो। तो नू किस तरह काम चलेगा? तुम खुद तो सोचो, समझदार हो, बालक थोड़ी हो। बेरा स्याणी मन्ने, नू काम कोनी चाले। मन्ने माँ भेज राखी उनके, समझाओगी माँ उसने जाके, ठीक है? अर ना बात बनी ने तो मैं जाऊंगा, तू टेंशन ना ले। एक ना एक दिन तो यो कदम तो ठाणा ही पड़ेगा। तो पहले प्यार तै बात कर ल्यां हाँ। कोई ना, कर ल्यो तुम, जिसतै तमने ठीक लागे। ठीक सै, तू भड़क ना ले। इन बातां ने तो छोड़ो, नू बताओ, मुस्कान की किताब ले आए तुम? ल्याऊंगा यार, थोड़ा रुपया जुगाड़ सा ना हो रहा। ल्यूंगा, वो केशव है ना मेरा दोस्त, उस पे ल्यूंगा, मैं उधार ठाऊंगा। एक काम करो। हाँ। नई किताब ना होवे ना, तो पुरानी ले आओ, पुरानी बतेरी मिल जा है और कम रेटां मिल जा है। पुरानी मिल तो जा है, लेकिन पाटी टूटी नुए आवे है। तो नहीं, ये ले आऊँगा मैं, टेंशन ना ले, रुपया हो जाएगा जुगाड़। ठीक सै तो मैं रोटी घाल दूँ, रोटी खा लो। ठीक सै, माँ भी आती होगी, पूछूंगा के रहा। इसका, हेलो। आऊँ हूँ। कित जाओ हो आप? काम जाऊँ हूँ, बोल। कित काम जाओ हो? मन्नै बात करणी है आप तै जरूरी। बोल। आपने किसे की गाम की बहू छेड़ी है? दिमाग खराब है तेरा। दिमाग खराब मेरा ना है, दिमाग खराब आपका है। आपके मुंह पे थोड़ी बहुत शर्म ना रह रही? किसने कान भरे तेरे? कान ना भरे, मन्नै अपणे कान तै सुणी है, आँख्यां तै देखी है। वे नीचे आ रहे थे ना उलाहणा लेके। उड़ै खड़ी थी मैं। अच्छा। सब कुछ सुन लिया मन्नै। बेरा पट गया मतलब तन्नै? बेरा पट गया मन्नै। आप बता दो, आपके मुंह पे है थोड़ी बहुत शर्म? शर्म आवे है आपनै? सारी शर्म का ठेका तन्नै ले रख्या है। बहुत सफाई तै झूठ बोलै है। तन्नै तो एक्टरनी होणा चाहिए, फिल्मां में चली जा। तू सै किम्मे अर मेरे तै किम्मे दिखावै है, हैं? जिस इंसान में खुद में कमी हो ना, उसका इतना बोलना सही ना होता, ठीक? और हाँ, मैं आप तै ठीक ए हूँ किते ना किते। आप जितनी घटिया और गिरी होड़ कोन्या, मैं बाहर जाके मुंह ना मारती। मैं जिसकी हूँ ना, उसकी ए हूँ। अच्छा, तेरे कहने का यो मतलब है? हाँ, अगर आप कुंवारे हो तो ये काम करते अच्छे भी लागो, शादीशुदा होते भी आप इसे काम करो। तेरी घीची ना पाड़ के अर नीचे बगा दूंगा, हरामजादी। ठा इन्नै, ठा। बहुत बर्दाश्त कर ली है मन्नै, अर इब ना रहूं मैं इस घर में, तलाक दूंगी मैं आपनै। बर्दाश्त की भी कोई हद होया करे। 14 बजे तलाक। मन्नै तेरी जैसी लुगाई राखणी भी कोनी। न्यू ना है, अगर कोई बर्दाश्त कर रहा है तो धमकी किसी दे तू, के बिगड़वा लेगी मेरा? कुछ नहीं होणा जाणा मेरा, ठीक है? कदे बहम हो तू। मेरे जिसी लुगाई नै के आप ना राखो, मन्नै आप जिसे मर्द की गेल्या ना रहणा। धोखेबाज। मैं धोखेबाज ना हूँ, मैं जिसा हूँ इसा ए हूँ और इसा ए रहूंगा। शर्म भी कोन्या मुंह पे, थोड़े से रुपये आले होते, न्यू गाम की बहू बेटियां नै छेड़ते हांडोगे तम। जिसनै म्हारा जी करेगा ना छेड़ने का, जो तेरे बस की हो ना वो कर लिए। आगी के समझ में? आगी? हरामजादी। मेरी तो किस्मत में यो ए है, इतना करते करते तेरे पे रोज जानवरां की तरियां पिटणा, रोज तेरी गाल खाणी। लिकड़ जा आड़े तै, चल। आऊँ भाई, सामान रह गए। ठीक है, ओके। लेट हो गया आज तो, कॉलेज में भी टाइम पे जाना था। अरे, अरे, के बात होगी? क्यां तै टेंशन में हो रही है? लेट होगी, मन्नै क्लास में जल्दी पहुंचना था। तो क्यों चिंता करण लाग रही है? मैं आ गया, मैं छोड़ आऊंगा तन्नै कॉलेज। वो तो मन्नै बेरा है, छोड़ आओगा, लेकिन मन्नै एक बात कहनी थी तेरे तै। बता, के कहनी थी तन्नै? यार, मन्नै पुलिस के फार्म भरे हैं, उसमें ना खर्चा बहुत घणा लगेगा। तो क्यों टेंशन लेने लाग रही है? तेरा पढ़ाई का, तेरा जो भी खर्चा है ना, सारा मैं उठाऊंगा। तो क्यों चिंता करण लाग रही है? चिंता तो बणै है यार, तू कद तक मेरा खर्चा उठाओगा? पागल, तेरा पुलिस में लागने का एक सपना है और वो सपना मैं पूरा करूंगा। तू रुपया की टेंशन ना ले, तेरा खर्चा उठाने का सारा मेरा काम है। मेरा बाप कमावै, मैं कमाने लाग रहा, तेरी खातर ही तो कमाऊं मैं। अच्छा जी। बस तू ना एक बात का ध्यान रखिए, तेरी पढ़ाई खराब नहीं होनी चाहिए, पूरा ध्यान देना तन्नै पढ़ाई के ऊपर। पढ़ाई के ऊपर मैं पूरा ध्यान रखूंगी, पूरी मेहनत तै पढ़ाई करूंगी। इब नू बता कि मैं खा के आई है या फिर नू ही उठ के आ गई? हो रहा है खाना पीना, मन्नै जल्दी कॉलेज में छोड़ दो, मेरी क्लास लेट होवै है। चल चल, कोई ना, इब चल, आजा, बैठ जल्दी, बैठ जल्दी बैठ। फिर नू कहोगी मैं लेट करवा दी, वो करवा दी। और सुन। हाँ? जब है ना उल्टी आवे ना, मेरे धोरै फोन कर दिए। ठीक है? यो किला सही रहेगा, बीच में भी सै, और वो भी चौरस सै किला तो, और यो रास्ता लग गया। इसतै बढ़िया किला और जगह तो किते मिला ही कोनी। ये तो लेना पड़ेगा। संजय, अरे निन्ना के करण लाग रहा सै, उरा आ। ओ! उरा आ बेटा। हाँ, फोन आया था के? अच्छा, कर ली बात? हाँ, कंपनी में, सुना। यो किला लेना सै। अरे यो सै किसका? लेना के है? जब तू कहवै तो सांझ तै पहले ले ले। यो उन्हां का तो सै। अच्छा, उनका सै? हाँ, ये बता उन्हां का है। जब तू चाहोगा तो बहुत जल्दी अपना भी हो जाएगा। बेटा, यो किला तो बहुत पसंद आ गया मेरे। और वा कंपनी आओगी। हाँ। और उरा कोई प्रोजेक्ट लगाओगे वे। तो फिर तो महंगा बिकेगा। कम तै कम भी ला ले 2 करोड़ का तो सै। करोड़ तो इन तो 5-4 लाख रुपए दे देंगे, जब राजी हो जाएंगे। अरे 5-4 लाख की, ये तो लाख 50 हजार रुपये गणे इनने। और कहता तो ले एक भी ना देणा, मैंने कहा चार चार रैपटे मारूं, हैं? अरे गूठे लवा लूंगा। अरे नू करिए, 20-50 हजार में मान जा तो ठीक सै, ना मार के सपोड़ अर गूठे टिकवा लिए। अर इसके एक काम करे, सांझ के उसने कह दिए बलबीर ने, तार अर वो पोल ल्या के न, गाड़ के न, अर चौगरदे का इस पर कब्जा कर दो। अर उन तो कह देंगे, अब लखा ना जाइयो किल्ले के। हाँ। है कि नहीं? पहले कदे किमी थोड़े बहुत लेणे सै रुपये तो ले लो और चुपचाप बैठ जाओ। हाँ। ना कदे तेरे हाड भी टूटेंगे और किल्ला भी जाएगा। कह दूंगा, 2 नंबर का केस लवा के भीतर करवा दूंगा सारे कुणबे ने। हाँ, बस वो तो तने बेरा ए सै, बताण की जरूरत क्या अपणे धोरै बहुत सै। हाँ, बस तो बेटा तू जामोड़ा किसका सै? मैं तन्ने कहूँ, अरे मैं तन्ने कहूँ बाबू, एक बार फोन करके पूछ लेता तो ठीक रहता। अरे आप ही पूछांगे उनने। ओहो, पूछणा का मतलब मेरा बाबू नू है, फोन करके नू कह दूं, उरे लखा मत जाइयो। हाँ, अर फोन करके उन्हें बुलाए ले ने, नू कह दे उरा आ जा, अर यो किल्ला सै म्हारा, इसमें पानी टेक देगा। हेलो, ध्यान तै बात सुन ले, यो किल्ला है म्हारा, ठीक सै? किमे 10, 20, 50 हजार रुपये जरूरत हो तो बता दियो, हम दे देंगे। मैं शाम नै आऊँगा, कागजां पर साइन कर दियो। अर घणा तगाजा है थारा तो इब आ जाओ, ठीक सै? हाँ, हम न्यू करया करें। मेरा बाबू भी मेरे धोरै ही खड़ा है। हाँ, सुन ले, कह दे कान खोल के। हाँ। ठीक सै। कदे भरम में फिरदा हो। बाबू, मैं तन्ने सोच रहा हूँ, वो श्यामी आला और लिया जा ना। अरे बेटा, नू कहा करें सैं। फार्म हाउस बना लेंगे अपना। तो सुना तो कोन तू? छिड़ा के खाणा चाहिए। पहले यो लेंगे, पहले आंगली पकड़े, फिर पोंचा पकड़े, फिर उसका नंबर सै। ठीक सै बाबू, न्यू है ना, 2 करोड़ का बिक जाएगा ना, ठीक हो जा, सारा लाग जाएगा। और अरे कंपनी आले नोरे काढण लाग रहे सैं, बोले, सरपंच साहब, जगह कद देगा, कद देगा? अरे मखा डट जाओ एक बार। तो कह दे कंपनी आला तन्ने का किला थारा हो लिया। मैं ये लेबे फोन कर दूँ हूँ ना। हाँ, अपने 20-30 लाख रुपये सही के गिरवा ले। ठीक सै। हाँ। हेलो, हाँ जी, राम राम। हाँ, वो जमीन वाला मैटर था ना, वो सोल्व हो गया है थारा। और इब एडवांस गेर दो, हाँ। 50 एक लाख तो। हाँ, हाँ, इंस्पेक्शन खातर आओ तो उनकी मर्जी है। और देखण आओ ना तो थारी मर्जी सै, किला तैयार सै। हाँ। हाँ, किसे टाइम आ जाओ, कोई चिंता की बात कोनी। ठीक है जी। न्यू है, ठीक। न्यू देख, किले की चारों भुजा बराबर हैं। हाँ। न्यू नहीं है कि कोसा और समतल किला एकदम है। हाँ, कोई उबड़ खाबड़ नहीं। हाँ, हैं? पूरा। चंद्रपाल! सुन रे। के बोल रहे सर? किसते बात करण लाग रहा? हाथ हटा ले। हाथ है? हाँ। अरे सरपंच सूं गाम का, के बोलण लाग रहा तू? पहला था सरपंच, हाँ। ईब कोन्या मेरे खातर। ईब? हाँ। रे गाम ने बना रख्या सै, मैं सरपंच सूं और रहूंगा। या तो गलती कर दी गाम वाल्यां ने, जो तू सरपंच बना दिया ना। अच्छा। तू तो नौकर बनाण का सै। मैं इनको के बोल रहा है? दारू पी रहा है के? दारू मैं ना पी रहा। तो? दारू तू पी रहा है, जो म्हारी जमीन पर कब्जा करे। अच्छा, जमीन आली बात सै। बेटा, जड़ै हम खड़े हो जां ना, वो जमीन म्हारी हो सै। तन्ने इस बात का बेरा कोनी के? ब्योता थोड़े गरीब हाँ, बट नू ना सोचे कि हम कुछ नहीं कर सकते। मैं तेरे हाथ पैर तोड़ दूंगा। तू? हाँ, मैं। अच्छा, इतनी हिम्मत सै तेरी? मेरी इतनी हिम्मत है ने, सत्य श्यामी बोल रहा हूँ। अरे तेरा छोरा। तोड़िए हाथ पैर, तोड़िए। मैं को परे ना हो ले। मार इसके, और मार इसके पांच चार। मारे, खड़ा करी ना। खड़ा। मैंने को गलत करो हो। और मार। मैंने को गलत करो। मैंने को सो। अरे। ना डट जा। इतनी हिम्मत तेरी। अरे, मार तेड़ी लाऊंगा। हाँ? मैंने को हूँ गलत कर दो। मर जाना मार। मैं हाथ ना ठा रहा ने। ठा। अरे, इसका बर्तन है भूसे। हाँ। डट। नू कोन मारना है। अरे। हाँ? तेरी इतनी हिम्मत है? सुन। गलत करने लाग रहे हो, मैं इस चीज का बदला जरूर लूंगा। गलत तो तू जब करेगा ना, जब तन्ने हम इस लायक छोड़ेंगे। हम इस गांव के प्रधान हैं, कांड करके सबूत साथ साथ मिटाया करें। बेरा होगा। या तो तू मन्ने मार दे आज, या मैं तन्ने मार दूंगा। यो खेल आज अड़े खत्म होगा। हाँ, तो मर गया तू, न्यू मान, घणी देर का ना है। बाबू। हाँ, अरे काम कर, तू ठा इसने, कुएं में गेरेंगे। या मसूर और मसूर की दाल, या बात करे। ठा इसने, हाथ पकड़ ले इसका, घसीट दे। इसने तो आज बेरा पट्टेगा। रख हौसला नी माए मेरा, कर ना तू दुख। पत्ते झड़दे ही रहंदे, कदे सुकदे नी रुख। मैनूं मिलिया नी किते तेरी गोदी जेहा सुख। नी मैं जिन्नी